تو ڈیئر لرنرز، جیسے کہ ہم نے سیکنڈ پیراگراف میں اسٹڈی کیا تھا نیوز پیپرز کے بیسک فنکشنز کو، اسی سیم وے ہم آج اس پیراگراف کے اندر ڈسکس کریں گے ٹیلی ویژن کے بیسک کانسیپٹس کو اور اس کے بیسک فنکشنز کو. ریڈنگ کرتے ہیں. ٹیلی ویژن آن دا ادر ہینڈ ریکوائر اٹس ویورز to be at a certain place at a certain time in order to watch and listen to the news. If they are busy people, they will miss the news. They cannot choose to read it on the move or throughout the day. They cannot even choose which piece of news they wish to skip. One way could be to record it and watch it later. But the point here is that it is not that convenient. ڈیفیکلٹ ورڈس کو دیکھتے ہیں اس پیراگراف کے اندر. ہم پڑھ چکے پہلے ہی. ریکوائر تقاضا کرنا. ویور کہتے ہیں دیکھنے والے، سامعین تو دیکھنے والے. سرٹن خاص مخصوص. پلیس مقام جگہ سرٹن پڑھ چکے ہیں. ان آرڈر کے مقصد کے لیے، ان آرڈر ٹو کے مقصد کے لیے. واچ دیکھنا. لسن سننا نیوز خبروں کو. اف اگر دے وہ بزی مصروف پیپل لوگ مس کھو دیں گے نیوز خبروں کو. کین ناٹ نہیں. چوز منتخب کر سکتے، انتخاب کر سکتے. ریڈ پڑھنے کے لیے. آن دا موو چلتے پھرتے. تھرو آؤٹ سارے کا سارا ڈے دن. کین ناٹ نہیں. ایون حتیٰ کہ. چوز منتخب کرنا. پیس ٹکڑا. پیس دو طرح کا ہوتا ہے. پی آئی ای سی پیس جو یہاں پر نظر آ رہا ہے ٹکڑا، اور ایک ہوتا ہے پی ای اے سی پیس وچ، جو کہ یہ بیسیکلی ریلیٹو پروناؤن ہے جو دو سینٹینسز کو جوڑنے میں استعمال کیا جاتا ہے. جو کہ نیوز خبروں کو دے وہ وش چاہتے ہیں اسکپ چھوڑنا. ون وے ایک طریقہ کڈ بھی ہو سکتا ہے ریکڈ ریکارڈ کرنا. اٹ اسے واچ دیکھنا. لیٹر بعد میں. یہ بھی ڈیرا ورڈس کے لحاظ دیکھیں تو لیٹر دو تین طرح کا ہوتا ہے. ایک لائٹر ہوتا ہے LIGHT یا لائٹر جلانا روشن کرنے والا. ایک لیٹر LAT یا لیٹر جو جس کا مطلب بعد میں. ایک ہوتا ہے LATT یا لیٹر جس کا ذکر بعد میں ہو. دو لوگوں کا دو چیزوں کا ذکر ہو رہا ہو اور جس کا ذکر بعد میں ہو اسے لیٹر کہتے ہیں. اور ایک لیٹر ہوتا ہے LETTE یا لیٹر خط. تو یہ لیٹر بعد میں. بٹ لیکن پوائنٹ نقطہ ہے یہاں پر از ہے دیٹ کہ اٹ از ناٹ یہ نہیں ہے دیٹ کنوینئنٹ. کنوینئنٹ کہتے ہیں آرام دہ. تو ہم کرتے ہیں ٹرانسلیشن. ٹیلی ویژن آن پر ادر دوسری ہینڈ جانب. ٹیلی ویژن دوسری جانب دوسرے ہاتھ دوسری جانب ریکوائرز تقاضا کرتے ہیں. اٹس اپنے ویورز سننے والے دیکھنے والوں کو سامعین کو ٹو بی ہو ایٹ اے سرٹن خاص پلیس مقام پر. ٹیلی ویژن دوسری جانب اپنے سامعین سے تقاضا کرتے ہیں کہ وہ خاص مقام پر ہوں جہاں ٹیلی ویژن لگا ہوگا. ایٹ اے سرٹن ایک خاص ٹائم وقت پر ہوں. ان آرڈر اس مقصد کے لیے ٹو واچ دیکھ سکیں اینڈ لسن سن سکیں ٹو دا نیوز خبروں کو. دوسری جانب ٹیلی ویژن اپنے سامعین سے تقاضا کرتا ہے کہ وہ خاص وقت پر اور خاص مقام پر ہوں تاکہ وہ خبروں کو سن اور دیکھ سکے. لیکن یہاں تک ہم بات کرتے ہیں تو یہ اس دور کی بات ہوئی جب پاکستان کے اندر جسٹ PTV ہوا کرتا تھا اور PTV کے خاص وقت تھا خبریں نشر کرنے کا. وہ تھا عام طور پر رات کے 9 بجے جو ڈیٹیل نیوز ہوتی تھی. تو اس لیے مجبوری ہوتی ہے کہ آپ 9 بجے آپ ایگزیکٹلی آپ بیٹھیں گے. لیکن آج کل کیونکہ ڈیٹیل چینج چکی ہے، کنڈیشن چینج ہو چکی ہیں، آج کل تو نیوز چینل پورا دن آپ کو نیوز دیتے ہیں. ہر آدھے گھنٹے بعد ہر 1 گھنٹے کے بعد نیوز اپڈیٹس آ رہی ہوتی ہیں. تو ایسا اس کا پرابلم نہیں رہتا. اور دوسرا یہ کہ آج کل سوشل میڈیا کا دور ہے اور سوشل میڈیا کے اوپر آپ چینل کو سبسکرائب کر سکتے ہیں ڈیفینیٹلی. اور آپ کو بہت چینلز کی جو نیوز ہوتی ہیں ان کی ہیڈ لائنز ہوتی ہیں وہ آپ فیس بک کے اوپر مختلف سورسز کے ذریعے جو پلیٹ فارم ہے نیوز چینلز کے یا سوشل میڈیا کے اس میں دیکھ سکتے ہیں. کیونکہ یہ پرانی بات ہو رہی ہے، سینس میں بات ہو رہی ہے کہ ایک خاص وقت میں خاص جگہ پر ٹیلی ویژن کو دیکھنے کی ضرورت ہوتی ہے. ٹیلی ویژن آن دا ادر ہینڈ requires viewers to be at a certain place at a certain time in order to watch and listen to the news. ٹیلی ویژن دوسری جانب اپنے سامعین سے تقاضا کرتا ہے کہ خبروں کو دیکھنے اور سننے کے لیے خاص وقت پر اور ایک خاص مقام پر موجود ہو. if اگر they وہ are ہیں busy مصروف people لوگ، اگر وہ مصروف لوگ ہیں they وہ will کر دیں گے مس کھو دیں گے نیوز خبروں. اگر وہ مصروف لوگ ہیں تو وہ خبروں کو کھو دیں گے. دے وہ کین ناٹ نہیں چوز منتخب کر سکتے، وہ منتخب نہیں کر سکتے. تو ریڈ پڑھنے کے لیے. اٹ اسے آن دا موو چلتے پھرتے اور یا تھرو آؤٹ سارے کا سارا ڈے دن. جیسے نیوز پیپر پہ ہوتا ہے کہ چلتے پھرتے اخبار پڑھ سکتے ہیں. اس کے اگینسٹ اس کے کنٹریری اگر یہاں پہ بات کرتے ہیں تو ہم چلتے پھرتے نہیں دیکھ سکتے. لیکن پھر وہی بات کروں گا اگر سوشل میڈیا کا دور ہے اس میں تو آپ چلتے پھرتے موبائل فون کی اسکرین پر آپ جہاں چاہیں بیٹھ کر کنیکٹیوٹی ہو انٹرنیٹ کی اگر آپ کے پاس ہے تو آپ کہیں پر بھی بیٹھ کر نیوز سن سکتے ہیں. لیکن کیونکہ یہ کچھ عرصہ پہلے کی باتیں ہیں جب ہمارے ہاں سوشل میڈیا اتنا پروموٹ نہیں ہوا تھا اور انٹرنیٹ کا اتنی فیسلٹیز نہیں تھیں، تب یہ بالکل ٹھیک بات تھی کہ چلتے پھرتے ہم نیوز
जो नहीं सुन सकते थे टेलीविज़न के ऊपर, और वो थ्रू द डे नहीं देख सकते थे, जबकि आप आजकल थ्रू द डे आप कहीं भी देख सकते हैं, न्यूज़ चैनल भी बार बार न्यूज़ जो रिपीट कर रहे होते हैं। दे कैन नॉट, वो नहीं, इवन हत्ता के चूज मुंतखब कर सकते, हत्ता के मुंतखब नहीं कर सकते, विच जो कौन सा, जो के पीस टुकड़ा ऑफ न्यूज़ खबरों का, वो हत्ता के वो खास टुकड़ा भी मुंतखब नहीं कर सकते, दे वो विश चाहते हैं उसके छोड़ना चाहते हैं, वो खास तो वो हत्ता कि वो टुकड़ा भी खबरों का मुंतखब नहीं कर सकते जिसे वो छोड़ना चाहते हैं। वन वे, एक तरीका कुछ भी हो सकता है, टू रैकेट, रिकॉर्ड किया जाए, इट इज एक तरीका ये खबरों को रिकॉर्ड कर लिया जाए, एंड वॉच इट लेटर, और उनको बाद में देखा जाए। एक तरीका हो सकता है कि खबरों को रिकॉर्ड किया जाए और उनको बाद में देखा जाए। बट द पॉइंट, लेकिन बात नुकता है यहाँ पर इज दैट, ये है, लेकिन यहाँ पर बात ये है कि इट इज़ नॉट, ये नहीं है, दैट कन्वीनियंट, लेकिन ये बात नुकता यहाँ पर यह है कि ये कोई आरामदेह बासहूलत तरीक़ाकार नहीं है। अगेन हम इसको ट्रांसलेट करते हैं। Television, on the other hand, requires viewers to be at a certain place at a certain time in order to watch and listen to the news. टेलीविज़न दूसरी जानब अपने सामीन से तकाजा करता है कि वो ख़ास वक्त पर और ख़ास जगह पर हो ताकि वो खबरों को देख और सुन सके। If they are busy people, they will miss the news. अगर वो मसरूफ़ लोग हैं तो वो खबरों को खो देंगे। They cannot choose to read it on the move or throughout the day. वो पूरा दिन खबरों को चलते फिरते ना पढ़ सकते हैं या पूरा दिन खबरों को नहीं सुन सकते। They cannot even choose which piece of news they wish to skip. वो हत्ता के खबरों का वो खास हिस्सा जिसको वो छोड़ना चाहते हैं उसको भी मुंतखब नहीं कर सकते। One way could be to record it and watch it later. एक तरीका हो सकता है कि इसको रिकॉर्ड किया जाए और बाद में देखा जाए। But the point here is that it is not that convenient. लेकिन बात नुक्ता यहाँ पर यह है कि ये कोई आरामदेह तरीकाकार आरामदेह नहीं है। तो आइए हम अब स्टार्ट करते हैं यूनिट नंबर 6 टेलीविजन वर्सेस न्यूज़पेपर के 4th पैराग्राफ की ट्रांसलेशन। फर्स्टली हम इसकी इंग्लिश रीडिंग करते हैं। Television brings laziness in us. We can view the news with a little or no effort since it is practically a form of entertainment. If we have the leisure time, we can view the television news any time of the day. यहाँ तक हम करते हैं डिफरेंट वर्ड्स को मीनिंग देख लेते हैं। इसमें हम ब्रिंग्स होता है लाना, लेजीनेस कहते हैं सुस्ती को, हम पहले पढ़ चुके हैं, लिटल थोड़ी सी, मामूली सी, और या नो एफर्ट्स बगैर मेहनत के, सिंस चूंकि तब से, प्रैक्टिकली अमली तौर पर, फॉर्म किस्म है, एंटरटेनमेंट पहले पढ़ चुके हैं तफरी, लायर कहते हैं फुर्सत का, अजाफी, फ्री टाइम, स्पेयर टाइम, टाइम ऑफ रेस्ट, व्यू देखना टेलीविजन को, न्यूज टेलीविजन खबरों को, एनी टाइम ऑफ द डे, दिन के किसी वक्त। करते हैं ट्रांसलेशन। टेलीविजन ब्रिंग्स लेजीनेस इन अस, टेलीविजन हमारे अंदर सुस्ती लाता है। वी कैन व्यू द न्यूज, हम खबरों को देख सकते हैं, विद द लिटल थोड़ी सी, मामूली सी, और या नो बगैर एफर्ट मेहनत के, हम खबरों को थोड़ी सी या बगैर मेहनत के देख सकते हैं, सिंस चूंकि ये तब से, इट इज प्रैक्टिकली क्योंकि ये अमली तौर पर, अ फॉर्म एक किस्म है, ऑफ एंटरटेनमेंट क्योंकि ये अमली तौर पर एक तफरीही किस्म है। टेलीविजन ब्रिंग्स लाता है लेजीनेस सुस्ती, इनमें असम में, टेलीविजन हम में सुस्ती लाता है। वी कैन हम सकते हैं, व्यू हम देख सकते हैं न्यूज खबरों को, विद अ लिटल थोड़ी सी, मामूली सी, एंड और या नो एफर्ट बगैर मेहनत के, हम खबरों को थोड़ी सी या बगैर मेहनत के देख सकते हैं क्योंकि अमली तौर पर यह तफरीह की एक किस्म है, यह तफरीह की एक शक्ल है। इफ अगर वी हम हैव रखते हो, लायर कहते हैं फुर्सत, अजाफी, फ्री टाइम वक्त, अगर हम फुर्सत का वक्त रखते हो, अगर हम अजाफी वक्त रखते हो, वी कैन व्यू, वी हम कैन सकते हैं, व्यू हम देख सकते हैं, टेलीविजन की न्यूज खबरों को, एनी टाइम किसी वक्त ऑफ द डे, दिन के, अगर हम फुर्सत का वक्त रखते हो तो हम दिन के किसी भी वक्त टेलीविजन की खबरों को देख सकते हैं। यहाँ पर हम दोबारा रिपीट पढ़ लेते हैं। टेलीविजन ब्रिंग्स लेजीनेस इन अस, टेलीविजन हम में सुस्ती लाता है। वी कैन व्यू द न्यूज विद अ लिटल और नो एफर्ट सिंस इट इज प्रैक्टिकली अ फॉर्म ऑफ एंटरटेनमेंट, क्योंकि ये अमली तौर पर तफरीह की एक किस्म है, इसलिए हम इसको बगैर मेहनत के या बहुत थोड़ी सी मामूली मेहनत के साथ देख सकते हैं।
हम टेलीविजन खबरों को थोड़ी सी या बगैर मेहनत के देख सकते हैं क्योंकि अमली तौर पर यह तफरीह की एक शक्ल है, किस्म है। वी हैव द leisure time, if we have the leisure time, we can view the television news any time of the day। अगर हम फुर्सत का वक्त रखते हो तो हम टेलीविजन की खबरें दिन के किसी वक्त भी देख सकते हैं। It broadcasts the news as it is happening. Much mastery of language is not necessary for the person who prefers to view the news on television because everything is visual and auditory. A person with the basic knowledge of the broadcast language will be able to view and understand it. In comparison, the reader of a newspaper needs to be proficient in the language in order to understand it better. यहाँ पर हम पहले पढ़ चुके हैं, इसके मुश्किल वर्ड्स को हम देख लेते हैं। ब्रॉडकास्ट होता है नशर करना, ब्रॉडकास्ट नशर करना। हैपनिंग वाक़ होना, एज इट इज हैपनिंग जैसे ही वाक़ हो रही होती हैं। मच ज्यादा, मैस्ट्री महारत, लैंग्वेज जुबान की, नेसेसरी जरूरी लाजमी कंपल्सरी, पर्सन शख्स के लिए, हु जो के, प्रेफर्स करते हैं तरजीह देना, व्यू देखने को, न्यूज खबरों को, टेलीविजन पता ही आपको, बिकॉज क्योंकि, विजुअल दिखाई देने वाली, समई और बसरी किस्म कह सकते हैं, एडिटरी सुनाई देने वाली, बेसिक बुनियादी, नॉलेज इल्म, ब्रॉडकास्ट नशरियाती, लैंग्वेज जुबान का। विल बी एबल काबिल हो जाएगा, व्यू देखने को, अंडरस्टैंड समझना, कंपैरिजन मुआवजा करना इसके मुकाबले में, रीडर कारी पढ़ने वाला, न्यूज़पेपर अखबार का, नीड्स जरूरत होती है, प्रोफिशिएंट गहरी महारत की, लैंग्वेज जुबान की, इन ऑर्डर इस मकसद के लिए, अंडरस्टैंड समझ सके, इट इससे बेटर बेहतर अंदाज में। करते हैं ट्रांसलेशन। इट ये ब्रॉडकास्ट नशर करता है न्यूज खबरों को एज जैसे कि इट ये इज है हैपनिंग वाक़ हो रही, ये खबरों को नशर करता है जैसे ये वाक़ होती हैं। टेलीविजन खबरों को नशर करता है जैसे वो वाक़ हो रही होती हैं। मच ज्यादा, मैस्ट्री महारत, लैंग्वेज जुबान की, ज्यादा जुबान की महारत, इज नॉट नहीं, नेसेसरी जरूरी, ज्यादा जुबान की महारत की जरूरत नहीं, फॉर द पर्सन और शख्स के लिए, फॉर के लिए पर्सन शख्स, हु जो के प्रेफर्स जो तरजीह देता हो, व्यू देखने को, न्यूज खबरें ऑन टेलीविजन पर, ज्यादा जुबान की महारत की उस शख्स को जरूरत नहीं जो टेलीविजन पर खबरें देखने को तरजीह देता हो, बिकॉज क्योंकि एवरीथिंग हर एक चीज, इज है विजुअल दिखाई देने वाली, तस्वीरी, एंड और एडिटरी सुनाई देने वाली, क्योंकि हर एक चीज समाई और बसरी, हर चीज दिखाई देने वाली और सुनाई देने वाली है। ज्यादा जुबान की महारत की उस शख्स को जरूरत नहीं जो टेलीविजन पर खबरें देखने को तरजीह देता हो, क्योंकि हर एक चीज दिखाई देने वाली और सुनाई देने वाली होती है। अ पर्सन एक शख्स, विद के साथ, आ एक, बेसिक बुनियादी, नॉलेज इल्म, एक शख्स बुनियादी इल्म के साथ, ऑफ द ब्रॉडकास्ट नशरियाती, लैंग्वेज जुबान का, एक शख्स नशरियाती जुबान के बुनियादी इल्म के साथ, विल भी हो जाएगा एबल काबिल, एक शख्स नशरियाती जुबान के बुनियादी इल्म के साथ काबिल हो जाएगा, टू व्यू देखने के, एंड और अंडरस्टैंड समझने के, इट इसे, एक शख्स नशरियाती जुबान के बुनियादी इल्म के साथ इसको समझने और देखने के काबिल हो जाएगा। इन कंपैरिजन इसके मुकाबले में, इसके मुआवजे में, द रीडर कारी ऑफ अ न्यूज़पेपर अखबार का, एक अखबार का कारी, नीड्स जरूरत होती है, अखबार के पढ़ने वाले को, अखबार के कारी को जरूरत होती है, टू बी प्रोफिशिएंट, कि वो प्रोफिशिएंट हो, गहरा इल्म रखता हो, महारत रखता हो, इन द लैंग्वेज जुबान पर, जुबान पर काफी मजबूत गिरफ्त रखता हो, इन ऑर्डर इस मकसद के लिए, टू अंडरस्टैंड समझ सके, इट इस खबरों को, अखबार को, बेहतर अंदाज में। इसके मुकाबले में एक अखबार के कारी को जुबान की ज्यादा महारत की जरूरत होती है ताकि उसको समझ सके या ताकि उसको ज्यादा बेहतर अंदाज में समझ सके। अगेन उसको रीड कर रहा हूँ। इट ब्रॉडकास्ट द न्यूज एज इट इज हैपनिंग, ये खबरों को नशर करता है जैसे ये वाक़ हो रही हैं। टेलीविजन खबरों को नशर करता है जैसे वो वाक़ हो रही हैं। मच मैस्ट्री ऑफ लैंग्वेज इज नॉट नेसेसरी फॉर द पर्सन हु प्रेफर्स टू व्यू द न्यूज ऑन टेलीविजन बिकॉज एवरीथिंग इज विजुअल एंड एडिटरी, ज्यादा जुबान की महारत की उस शख्स को जरूरत नहीं होती जो टेलीविजन पर खबरें देखने को तरजीह देता हो, क्योंकि हर एक चीज दिखाई देने वाली और सुनाई देने वाली होती है। A person with the basic knowledge of the broadcast language will be able to view and understand it. एक शख्स नशियाती जुबान के बुनियादी इल्म के साथ इसको देखने और समझने के काबिल हो जाएगा।
In comparison, the reader of our newspaper needs to be proficient in the language in order to understand it better. इसके मुकाबले में, इसके मुवाजने में एक अखबार के कारी को जुबान की ज्यादा महारत की जरूरत होती है ताकि वो इसको बेहतर अंदाज में समझ सके. तो ये था हमारा आज का फोर्थ पैराग्राफ ओवरऑल और इस लेक्चर का सेकंड पैराग्राफ की ट्रांसलेशन. उम्मीद है आपको इसको समझ आई होगी. कोई क्वेश्चन हो तो आप कमेंट बॉक्स में कर सकते हैं.